अरे का खेलता रे? गोटी। हम खेले ना खेल बेटे भाग। काहे रे? ना खेले भाग। ना खेले तोरा बाप के हो। तोर बाप को हो। अजी तोरा बाप के हो। तोरा बाप को हो। पहले खेलो ही ना दे बाहर। मार मारे का। तो भाई मर गई। भाग की बोले? ए हमरा ससुर के लइका लोग खबरदार तोरी के ससुर लोग मर गई नी। हने आउसन हां अला मरल ला रहनी हो हने तोनी के एगो बात कहता नी। हां दुर्गा पूजा आ गइल बा। और भाई सही बात बता दी। आइल बनू रे दुर्गा पूजा। चलो सन चंदा काटल जाई दुर्गा पूजा के आ खूब है आराम करल जाई। चलो सन ए भाई कोई बा कौन भीख मांगा रे? ए भाई तुम के दुर्गा पूजा के चंदा काटे नहीं हमनी के भीख मांगा। ए कोई बा निकल बा रे दुर्गा पूजा के चंदा लेवे आइल बन जान। चंदा ये हो गइल तनी के धंधा। जब दुर्गा पूजा होता तब तनी लेके गांजा दारू सब पी जाता लोगिन है। जल्दी यहाँ से भागे सना तब घुमा के मारे डंडा। रे भैयो ई ना दी चंदा ई तो कहता मुंह पर घुमा के मारे हंडा। भाग भाग प्रणाम। आइल बड़ा लोग दुर्गा पूजा के चंदा काटे। दुर्गा पूजा के चंदा काटे आइल बड़ा लोग आ जब दुर्गा पूजा आवता तब तो उनके मीट चावल खा लेता और गोट भूजा। भागो सर ऐसा रहो यहाँ से भागो सर साला जी कहाँ से आ गइल बा? ए मोले दिगो सुए प्लस दे दो। भागो साले ना होला हो जन्ना कटल वाला ढेर बकरी ले बा एगो बकरी ओकरे से चंदा में लियल जाई दुर्गा पूजा के। चल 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 लियल जा। प्रणाम जमुना भाई। आने लगे ए सोचिए ना दुर्गा पूजा आइल बा दुर्गा पूजा के चंदा के लेवेला के एगो खुशिया में से दे देती तो बड़ी मेहरबानी होई चंदा में। सर बकरी दिएला चंदा में तो रउए नु भखले बानी काली माई के हमनिए के ले जाके चढ़ा दियल जाई। बकरी में ना दिएला भागा सन सरम भइयो रे हम भी यात्रा बनल होई बा ना हो सरवा हंडे चला के मारे के कहता आ ई साला गोजिए से पिटिया के मारता। भागो सन यात्रा हमनी खाना बता हमनी के चंदा ना मिली। अब हमनी लगे ई न बतावता कि चलो सन गोइब के पुलवा पर भीखे मांगल जा जौने 1-2 रुपया मिल जाई ना। सही बात को आ 1 रुपया जोड़ के कम से कम 5 रुपया तो होई न सारा गुटका खाई जाई गुटका 5 रुपया जब हो जाई न तो गुटका पी के बात के खाई जाई ना। चंदा बुझा त हमनी के ना मिली दुर्गा पूजा के ना। ये ले हां इतना खाइन गई नहीं है सर 1 रुपया ना मिलो। ना मिलल एगो गाना गाओ दुर्गा पूजा से ठीक बा कबे रुपया मिली? दुर्गा पूजा गाना। हां अच्छा सुनो सन सुनावता सुना आ दुर्गा पूजा के चंदा दे दे रे छौड़ी 151 1 रुपया मिलते नहीं तो ऐसे 51 रुपया मिल जेते बा। साला पागल 1,51,000 कहतानी नु तो 1 लाख निकाल दिए सन कम से कम 51 को मिली नु। चल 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 अरे भइयो ई गाना गइला तो रुपया ना मिली ठीक बा। ठीक है चल भीख मांगो जा साला कब दियो तो रुपया? अरे चल पुलवा पर बैठ के भीख मांग जा। चल चल भइयो रे भीखो तो मिली जब ले कुछ गावल जाई ना तब ले कोनो भीख उग ना मिली। अब हम गाना गावतानी ना काई गाना सुना गाना सुनाई नु। जेकर ना बिगड़ी है का बिगाड़ी जेकरा ना बिगड़ी है ओके लोग का बिगाड़ी। भैयो देख तो 1 रुपया तोरो मिल गई आ 1 रुपया हमरो मिल गई। कौन न दुर्गा पूजा के चंदा ना मिली लेकिन भीख हमनी के मिल जाई। ऐसे ना होगा कि चले के बेतिया स्टेशन पर भीख मांगल जाई तो ढेर लोग होला ढेर चंदा मिली ना। चल बेतिया स्टेशन पर भीख मांगल जाई दुर्गा पूजा के चंदा काटला से अच्छा बा। चल बेतिया स्टेशन पर भीख मांगल जाई। चल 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 चल। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहाँ ले भाई लोग चंदा लेवे कैसन चंदा? चंदा फंदा हम ना देवे ना देवे नी ना दुर्गा पूजा के चंदा चाहिए ना उ सब बात ना। तो गंजी खोल के दी आ चाहे पैंट खोल के दी माने दुर्गा पूजा के चंदा रे दी ले तो वो डंडा चंदा दे दी हम।